एगो लड़की के बियाह शादी हो जाता, जब ससुरा जाके जाती है तो वजह से भाग गया होती है अपना घरे आके। ओकर भौजी पूछत रही, काहे हो ननदो, काहे चली अइलू है, का बतिया भइला? तो कैसे कहतिया अपना भौजी से, ननदी भौजी ससुरा में सैया नचनिया हवे, भौजी ससुरा में सैया नचनिया हवे, नाची नाची वीडियो बनावेला, अरे नाची नाची वीडियो बनावेला, हमरे ब्लाउज साड़ी साया पहिरी के, हमरे ब्लाउज साया साड़ी पहिनी के, रील प कमर लचकावेला, नाची नाची वीडियो बनावेला, भौजी ससुरा में सैया नचनिया हवे, नाची नाची वीडियो बनावेला, हमरे ब्लाउज साड़ी साया पहिनी के, रील प कमर लचकावेला, नाची नाची वीडियो बनावेला, लाली लिपस्टिक पाउडर उहे पोत जाता, मर्द ह कि मऊगा नहीं हमारा बुझाता, अरे लाली लिपस्टिक पाउडर उहे पोत जाता, मर्द ह कि मऊगा नहीं हमारा बुझाता, ई कैसन दुल्हा भौजी खोज दिहल पापा, ई कैसन दुल्हा भौजी पापा खोज दिहले, लइका फॉलो लइका लाइक या फॉलो बनवावेला, हो लाइक या फॉलो बनवावेला, हम हंसताटे सारा समाज जानियो करा हकीकत से, हंसताटे सारा समाज करा हकीकत हरकत से, ओकरा शरम नहीं आवेला, हंसता सारा समाज ओकरा हरकत से, ओकरा शरम नहीं आवेला, हो नाची नाची वीडियो बनावेला, भौजी ससुरा में सैया नचनिया हवे, नाची नाची वीडियो बनावेला, साड़ी ओढ़ी ओढ़ी के ऊ मुँह चमकावेला, पापा जी के इज्जत सारा मिट्टी में मिलावेला, अरे साड़ी ओढ़ी ओढ़ी के ऊ मुँह चमकावेला, पापा जी के इज्जत सारा माटी में मिलावेला, रोकिले तो कोहेला की कमी का बतोहरा, बेरी बेरी धमकी देखावेला, हो बेरी बेरी धमकी देखावेला, हम नहीं रहब लक्ष्मण आराधन शाम पर, हम नहीं रहब लक्ष्मण आराधन शाम पर, मऊगा नियन मुस्कावेला, हो नाची नाची वीडियो बनावेला, भौजी ससुरा में सैया नचनिया हवे, नाची नाची वीडियो बनावेला,
हो नाची नाची वीडियो बनावेला, हो नाची नाची वीडियो बनावेला।